श्रीगणेशाय नमः। अथ श्री ऋणमोचन महागणपतिस्तोत्रम् विनियोगः। अस्य श्री ऋणमोचन महागणपतिस्तोत्रस्य शुक्राचार्य ऋषिः अनुष्टुप् छन्दः। श्रीऋणमोचक महागणपतिर्देवता। मम ऋणमोचन महागणपति प्रसाद सिद्ध्यर्थे पाठे विनियोगः। ध्यानम्। रक्तांगं रक्तवस्त्रं सितकुसुमगणः पूजितं रक्तगन्धः श्रीराब्धौ रत्नपीठे सुरतरुविमले रत्नसिंहासनस्थम् दौर्भिः पाशाङ्कुशेष्टाभयधर्मतुलं चन्द्रमौलिं त्रिनेत्रं ध्यायेत् शान्त्यर्थमीशं गणपतिममलं श्रीसमेतं प्रसन्नं। स्मरामि देवदेवेशं वक्रतुण्डं महाबलं षडक्षरं कृपासिन्धुं नमामि ऋणमुक्तये। एकाक्षरम् एकदन्तमेकं ब्रह्म सनातनम् एकमेवाद्वितीयं च नमामि ऋणमुक्तये। महागणपतिं देवं महासत्त्वं महाबलं महाविघ्नहरं शम्भो नमामि ऋणमुक्तये। कृष्णाम्बरं कृष्णवर्णं कृष्णगन्धानुलेपनं कृष्णसर्पोपवीतं च नमामि ऋणमुक्तये। रक्ताम्बरं रक्तवर्णं रक्तगन्धानुलेपनं रक्तपुष्पप्रियं देवं नमामि ऋणमुक्तये। पीताम्बरं पीतवर्णं पीतगन्धानुलेपनं पीतपुष्पप्रियं देवं नमामि ऋणमुक्तये। धूम्राम्बरं धूम्रवर्णं धूम्रगन्धानुलेपनं होमधूमप्रियं देवं नमामि ऋणमुक्तये। भालनेत्रं भालचन्द्रं पाशाङ्कुशधरं विभुं चामरालङ्कृतं देवं नमामि ऋणमुक्तये। इदं तृणहरं स्तोत्रं सन्ध्यायां यः पठेन्नरः षड्मासाभ्यन्तरेणैव ऋणमुक्तो भविष्यति। गर्भ उवाच नमस्ते गणनाथाय ब्रह्मणे ब्रह्मरूपिणे अनाथानां प्रणाथाय विघ्नेशाय नमो नमः। ज्येष्ठराजाय देवाय देवदेवेशमूर्तये अनादये परेशाय चादिपूज्याय ते नमः। सर्वपूज्याय सर्वेषां सर्वरूपाय ते नमः। सर्वादये परब्रह्मन् सर्वेशाय नमो नमः। गजाकारस्वरूपाय गजाकारमयाय ते गजमस्तकधाराय गजेशाय नमो नमः। आदिमध्यान्तभावाय स्वानन्दपतये नमः। आदिमध्यान्तहीनाय त्वादिमध्यान्तगायते। सिद्धिबुद्धिप्रदात्रे च सिद्धिबुद्धिविहारिणे सिद्धिबुद्धिमयायैव ब्रह्मेशाय नमो नमः। शिवाय शक्तये चैव विष्णवे भानुरूपिणे मायिनां माययानाथ मोहदाय नमो नमः। किं स्तौमि त्वां गणाधीश यत्र वेदादयो परे योगिनः शान्तिमापन्ना अतस्त्वां प्रणमाम्यहम्।
रक्ष मां गर्भदुःखात् त्वामेव शरणागतं जन्ममृत्युविहीनं वै कुरुष्व ते पदप्रिया। रक्ताङ्गं रक्तवस्त्रं सितकुसुमगणः पूजितं रक्तगन्धः श्रीराब्धौ रत्नपीठे सुरतरुविमले रत्नसिंहासनस्थम् दौर्भिः पाशाङ्कुशेष्टाभयधर्मतुलं चन्द्रमौलिं त्रिनेत्रं ध्यायेत् शान्त्यर्थमीशं गणपतिममलं श्रीसमेतं प्रसन्नम् स्मरामि देवदेवेशं वक्रतुण्डं महाबलं षडक्षरं कृपासिन्धुं नमामि ऋणमुक्तये एकाक्षरम् एकदन्तमेकं ब्रह्म सनातनम् एकमेवाद्वितीयं च नमामि ऋणमुक्तये महागणपतिं देवं महासत्त्वं महाबलं महाविघ्नहरं शम्भो नमामि ऋणमुक्तये कृष्णाम्बरं कृष्णवर्णं कृष्णगन्धानुलेपनं कृष्णसर्पोपवीतं च नमामि ऋणमुक्तये रक्ताम्बरं रक्तवर्णं रक्तगन्धानुलेपनं रक्तपुष्पप्रियं देवं नमामि ऋणमुक्तये पीताम्बरं पीतवर्णं पीतगन्धानुलेपनं पीतपुष्पप्रियं देवं नमामि ऋणमुक्तये धूम्राम्बरं धूम्रवर्णं धूम्रगन्धानुलेपनं होमधूमप्रियं देवं नमामि ऋणमुक्तये भालनेत्रं भालचन्द्रं पाशाङ्कुशधरं विभुं चामरालङ्कृतं देवं नमामि ऋणमुक्तये इदं तृणहरं स्तोत्रं सन्ध्यायां यः पठेन्नरः षड्मासाभ्यन्तरेणैव ऋणमुक्तो भविष्यति। गर्भ उवाच नमस्ते गणनाथाय ब्रह्मणे ब्रह्मरूपिणे अनाथानां प्रणाथाय विघ्नेशाय नमो नमः ज्येष्ठराजाय देवाय देवदेवेशमूर्तये अनादये परेशाय चादिपूज्याय ते नमः सर्वपूज्याय सर्वेषां सर्वरूपाय ते नमः सर्वादये परब्रह्मन् सर्वेशाय नमो नमः गजाकारस्वरूपाय गजाकारमयाय ते गजमस्तकधाराय गजेशाय नमो नमः आदिमध्यान्तभावाय स्वानन्दपतये नमः आदिमध्यान्तहीनाय त्वादिमध्यान्तगायते सिद्धिबुद्धिप्रदात्रे च सिद्धिबुद्धिविहारिणे सिद्धिबुद्धिमयायैव ब्रह्मेशाय नमो नमः शिवाय शक्तये चैव विष्णवे भानुरूपिणे मायिनां माययानाथ मोहदाय नमो नमः किं स्तौमि त्वां गणाधीश यत्र वेदादयो परे योगिनः शान्तिमापन्ना अतस्त्वां प्रणमाम्यहम् रक्ष मां गर्भदुःखात् त्वामेव शरणागतं जन्ममृत्युविहीनं वै कुरुष्व ते पदप्रिया रक्ताङ्गं रक्तवस्त्रं सितकुसुमगणः पूजितं रक्तगन्धः श्रीराब्धौ रत्नपीठे सुरतरुविमले रत्नसिंहासनस्थम्
दौर्भिः पाशाङ्कुशेष्टाभयधर्मतुलं चन्द्रमौलिं त्रिनेत्रं ध्यायेत् शान्त्यर्थमीशं गणपतिममलं श्रीसमेतं प्रसन्नं। स्मरामि देवदेवेशं वक्रतुण्डं महाबलं षडक्षरं कृपासिन्धुं नमामि ऋणमुक्तये। एकाक्षरं एकदन्तमेकं ब्रह्म सनातनम् एकमेवाद्वितीयं च नमामि ऋणमुक्तये। महागणपतिं देवं महासत्त्वं महाबलं महाविघ्नहरं शम्भो नमामि ऋणमुक्तये। कृष्णाम्बरं कृष्णवर्णं कृष्णगन्धानुलेपनं कृष्णसर्पोपवीतं च नमामि ऋणमुक्तये। रक्ताम्बरं रक्तवर्णं रक्तगन्धानुलेपनं रक्तपुष्पप्रियं देवं नमामि ऋणमुक्तये। पीताम्बरं पीतवर्णं पीतगन्धानुलेपनं पीतपुष्पप्रियं देवं नमामि ऋणमुक्तये। धूम्राम्बरं धूम्रवर्णं धूम्रगन्धानुलेपनं होमधूमप्रियं देवं नमामि ऋणमुक्तये। भालनेत्रं भालचन्द्रं पाशाङ्कुशधरं विभुं चामरालङ्कृतं देवं नमामि ऋणमुक्तये। इदं तृणहरं स्तोत्रं सन्ध्यायां यः पठेन्नरः षड्मासाभ्यन्तरेणैव ऋणमुक्तो भविष्यति। गर्भ उवाच नमस्ते गणनाथाय ब्रह्मणे ब्रह्मरूपिणे अनाथानां प्रणाथाय विघ्नेशाय नमो नमः। ज्येष्ठराजाय देवाय देवदेवेशमूर्तये अनादये परेशाय चादिपूज्याय ते नमः। सर्वपूज्याय सर्वेषां सर्वरूपाय ते नमः। सर्वादये परब्रह्मन् सर्वेशाय नमो नमः। गजाकारस्वरूपाय गजाकारमयाय ते गजमस्तकधाराय गजेशाय नमो नमः। आदिमध्यान्तभावाय स्वानन्दपतये नमः। आदिमध्यान्तहीनाय त्वादिमध्यान्तगायते। सिद्धिबुद्धिप्रदात्रे च सिद्धिबुद्धिविहारिणे सिद्धिबुद्धिमयायैव ब्रह्मेशाय नमो नमः। शिवाय शक्तये चैव विष्णवे भानुरूपिणे मायिनां माययानाथ मोहदाय नमो नमः। किं स्तौमि त्वां गणाधीश यत्र वेदादयो परे योगिनः शान्तिमापन्ना अतस्त्वां प्रणमाम्यहम्। रक्ष मां गर्भदुःखात् त्वामेव शरणागतं जन्ममृत्युविहीनं वै कुरुष्व ते पदप्रिया। रक्ताङ्गं रक्तवस्त्रं सितकुसुमगणः पूजितं रक्तगन्धः श्रीराब्धौ रत्नपीठे सुरतरुविमले रत्नसिंहासनस्थं। दौर्भिः पाशाङ्कुशेष्टाभयधर्मतुलं चन्द्रमौलिं त्रिनेत्रं ध्यायेत् शान्त्यर्थमीशं गणपतिममलं श्रीसमेतं प्रसन्नं। स्मरामि देवदेवेशं वक्रतुण्डं महाबलं षडक्षरं कृपासिन्धुं नमामि ऋणमुक्तये। एकाक्षरं एकदन्तमेकं
मेकं ब्रह्म सनातनम् एकमेवाद्वितीयं च नमामि ऋणमुक्तये। महागणपतिं देवं महासत्त्वं महाबलं महाविघ्नहरं शम्भो नमामि ऋणमुक्तये। कृष्णाम्बरं कृष्णवर्णं कृष्णगन्धानुलेपनं कृष्णसर्पोपवीतं च नमामि ऋणमुक्तये। रक्ताम्बरं रक्तवर्णं रक्तगन्धानुलेपनं रक्तपुष्पप्रियं देवं नमामि ऋणमुक्तये। पीताम्बरं पीतवर्णं पीतगन्धानुलेपनं पीतपुष्पप्रियं देवं नमामि ऋणमुक्तये। धूम्राम्बरं धूम्रवर्णं धूम्रगन्धानुलेपनं होमधूमप्रियं देवं नमामि ऋणमुक्तये। भालनेत्रं भालचन्द्रं पाशाङ्कुशधरं विभुं चामरालङ्कृतं देवं नमामि ऋणमुक्तये। इदं तृणहरं स्तोत्रं सन्ध्यायां यः पठेन्नरः षड्मासाभ्यन्तरेणैव ऋणमुक्तो भविष्यति। गर्भ उवाच नमस्ते गणनाथाय ब्रह्मणे ब्रह्मरूपिणे अनाथानां प्रणाथाय विघ्नेशाय नमो नमः। ज्येष्ठराजाय देवाय देवदेवेशमूर्तये अनादये परेशाय चादिपूज्याय ते नमः। सर्वपूज्याय सर्वेषां सर्वरूपाय ते नमः। सर्वादये परब्रह्मन् सर्वेशाय नमो नमः। गजाकारस्वरूपाय गजाकारमयाय ते गजमस्तकधाराय गजेशाय नमो नमः। आदिमध्यान्तभावाय स्वानन्दपतये नमः। आदिमध्यान्तहीनाय त्वादिमध्यान्तगायते। सिद्धिबुद्धिप्रदात्रे च सिद्धिबुद्धिविहारिणे सिद्धिबुद्धिमयायैव ब्रह्मेशाय नमो नमः। शिवाय शक्तये चैव विष्णवे भानुरूपिणे मायिनां माययानाथ मोहदाय नमो नमः। किं स्तौमि त्वां गणाधीश यत्र वेदादयो परे योगिनः शान्तिमापन्ना अतस्त्वां प्रणमाम्यहम्। रक्ष मां गर्भदुःखात् त्वामेव शरणागतं जन्ममृत्युविहीनं वै कुरुष्व ते पदप्रिया। रक्ताङ्गं रक्तवस्त्रं सितकुसुमगणः पूजितं रक्तगन्धः श्रीराब्धौ रत्नपीठे सुरतरुविमले रत्नसिंहासनस्थम्। दौर्भिः पाशाङ्कुशेष्टाभयधर्मतुलं चन्द्रमौलिं त्रिनेत्रं ध्यायेत् शान्त्यर्थमीशं गणपतिममलं श्रीसमेतं प्रसन्नं। स्मरामि देवदेवेशं वक्रतुण्डं महाबलं षडक्षरं कृपासिन्धुं नमामि ऋणमुक्तये। एकाक्षरं एकदन्तमेकं ब्रह्म सनातनम् एकमेवाद्वितीयं च नमामि ऋणमुक्तये। महागणपतिं देवं महासत्त्वं महाबलं महाविघ्नहरं शम्भो नमामि ऋणमुक्तये। कृष्णाम्बरं कृष्णवर्णं कृष्णगन्धानुलेपनं कृष्णसर्पोपवीतं च
नमामि ऋणमुक्तये। रक्ताम्बरं रक्तवर्णं रक्तगन्धानुलेपनं रक्तपुष्पप्रियं देवं नमामि ऋणमुक्तये। पीताम्बरं पीतवर्णं पीतगन्धानुलेपनं पीतपुष्पप्रियं देवं नमामि ऋणमुक्तये। धूम्राम्बरं धूम्रवर्णं धूम्रगन्धानुलेपनं होमधूमप्रियं देवं नमामि ऋणमुक्तये। भालनेत्रं भालचन्द्रं पाशाङ्कुशधरं विभुं चामरालङ्कृतं देवं नमामि ऋणमुक्तये। इदं तृणहरं स्तोत्रं सन्ध्यायां यः पठेन्नरः षड्मासाभ्यन्तरेणैव ऋणमुक्तो भविष्यति। गर्भ उवाच नमस्ते गणनाथाय ब्रह्मणे ब्रह्मरूपिणे अनाथानां प्रणाथाय विघ्नेशाय नमो नमः। ज्येष्ठराजाय देवाय देवदेवेशमूर्तये अनादये परेशाय चादिपूज्याय ते नमः। सर्वपूज्याय सर्वेषां सर्वरूपाय ते नमः। सर्वादये परब्रह्मन् सर्वेशाय नमो नमः। गजाकारस्वरूपाय गजाकारमयाय ते गजमस्तकधाराय गजेशाय नमो नमः। आदिमध्यान्तभावाय स्वानन्दपतये नमः। आदिमध्यान्तहीनाय त्वादिमध्यान्तगायते। सिद्धिबुद्धिप्रदात्रे च सिद्धिबुद्धिविहारिणे सिद्धिबुद्धिमयायैव ब्रह्मेशाय नमो नमः। शिवाय शक्तये चैव विष्णवे भानुरूपिणे मायिनां माययानाथ मोहदाय नमो नमः। किं स्तौमि त्वां गणाधीश यत्र वेदादयो परे योगिनः शान्तिमापन्ना अतस्त्वां प्रणमाम्यहम्। रक्ष मां गर्भदुःखात् त्वामेव शरणागतं जन्ममृत्युविहीनं वै कुरुष्व ते पदप्रिया। रक्ताङ्गं रक्तवस्त्रं सितकुसुमगणः पूजितं रक्तगन्धः श्रीराब्धौ रत्नपीठे सुरतरुविमले रत्नसिंहासनस्थं दौर्भिः पाशाङ्कुशेष्टाभयधर्मतुलं चन्द्रमौलिं त्रिनेत्रं ध्यायेत् शान्त्यर्थमीशं गणपतिममलं श्रीसमेतं प्रसन्नम्। स्मरामि देवदेवेशं वक्रतुण्डं महाबलं षडक्षरं कृपासिन्धुं नमामि ऋणमुक्तये। एकाक्षरं एकदन्तमेकं ब्रह्म सनातनम् एकमेवाद्वितीयं च नमामि ऋणमुक्तये। महागणपतिं देवं महासत्त्वं महाबलं महाविघ्नहरं शम्भो नमामि ऋणमुक्तये। कृष्णाम्बरं कृष्णवर्णं कृष्णगन्धानुलेपनं कृष्णसर्पोपवीतं च नमामि ऋणमुक्तये। रक्ताम्बरं रक्तवर्णं रक्तगन्धानुलेपनं रक्तपुष्पप्रियं देवं नमामि ऋणमुक्तये। पीताम्बरं पीतवर्णं पीतगन्धानुलेपनं पीतपुष्पप्रियं देवं
नमामि ऋणमुक्तये धूम्राम्बरं धूम्रवर्णं धूम्रगन्धानुलेपनं होमधूमप्रियं देवं नमामि ऋणमुक्तये भालनेत्रं भालचन्द्रं पाशाङ्कुशधरं विभुं चामरालङ्कृतं देवं नमामि ऋणमुक्तये इदं तृणहरं स्तोत्रं सन्ध्यायां यः पठेन्नरः षड्मासाभ्यन्तरेणैव ऋणमुक्तो भविष्यति। गर्भ उवाच नमस्ते गणनाथाय ब्रह्मणे ब्रह्मरूपिणे अनाथानां प्रणाथाय विघ्नेशाय नमो नमः। ज्येष्ठराजाय देवाय देवदेवेशमूर्तये अनादये परेशाय चादिपूज्याय ते नमः। सर्वपूज्याय सर्वेषां सर्वरूपाय ते नमः। सर्वादये परब्रह्मन् सर्वेशाय नमो नमः। गजाकारस्वरूपाय गजाकारमयाय ते गजमस्तकधाराय गजेशाय नमो नमः। आदिमध्यान्तभावाय स्वानन्दपतये नमः। आदिमध्यान्तहीनाय त्वादिमध्यान्तगायते सिद्धिबुद्धिप्रदात्रे च सिद्धिबुद्धिविहारिणे सिद्धिबुद्धिमयायैव ब्रह्मेशाय नमो नमः। शिवाय शक्तये चैव विष्णवे भानुरूपिणे मायिनां माययानाथ मोहदाय नमो नमः। किं स्तौमि त्वां गणाधीश यत्र वेदादयो परे योगिनः शान्तिमापन्ना अतस्त्वां प्रणमाम्यहम्। रक्ष मां गर्भदुःखात् त्वामेव शरणागतं जन्ममृत्युविहीनं वै कुरुष्व ते पदप्रिया।